बैरिस्टर गौहर की आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर से खुफिया मुलाकात क्यों हुई? अली अमीन गंडापुर इस हवाले से क्या कहते हैं, आपको आज के व्लॉग में ये बताएंगे। दूसरा आपको बताएंगे कि पाकिस्तान तहरीके इंसाफ के 20 लोगों को ट्रंप की तरफ से हलफ बर्दारी वाले दिन इन्विटेशन मिला है। सलमान अकरम राजा इस बारे में क्या कहते हैं। इसके अलावा आज मुज़ाकरात का तीसरा दौर था, आज मुज़ाकरात का तीसरा सेशन था। अली अमीन गंडापुर, सलमान अकरम राजा, साहिबजादा हामिद रज़ा, ये तमाम लोग, उमर यूब इस मुज़ाकरात के तीसरे सेशन में शरीक हुए और तहरीरी मुतालबात जो तहरीक इंसाफ के मुतालबात हैं वो हुकूमत के सामने रख दिए हैं। ये तहरीरी मुतालबात क्या हैं, आइए आपको ये बताएंगे। और ये जो मुलाकात की बात सामने आई है कि आर्मी चीफ से बैरिस्टर गौहर की मुलाकात हुई है, इस हवाले से भी बात करना बहुत ज़रूरी है। ट्रंप की तरफ से इन्विटेशन आया है, इस हवाले से भी बात करना ज़रूरी है। ये तमाम चीज़ें आपके सामने रखते हैं। पहले बात करते हैं जो आज तीसरा सेशन हुआ, तीसरा दौर हुआ हुकूमत के साथ मुज़ाकरात का, पाकिस्तान तहरीक इंसाफ का। पाकिस्तान तहरीक इंसाफ के मुज़ाकरात जैसा कि आपको पता है कि हुकूमत के साथ चल रहे हैं और ये मुज़ाकरात जो हैं ये असम्बली में होते हैं और ये जो मुज़ाकरात चल रहे हैं आज इसका तीसरा दौर था। इमरान खान ने कहा 31 जनवरी तक टाइम है, अगर ये हमारे मुतालबात मानते हैं तो ठीक, नहीं मानते तो फिर हम पीछे हट जाएंगे, फिर हम जो हल होगा वो हम खुद सोचेंगे कि हमने क्या हल इसका निकालना है। अब मुतालबात क्या है वो आपको बताता हूँ। इससे पहले 2 सेशन हुए, 2 मुज़ाकरात के सेशन हुए, उसमें ऐसी कोई पेशरफ्त नहीं हुई। फिर तहरीक इंसाफ की जो मुज़ाकराती कमेटी है उसकी इतवार वाले दिन अडयाला जेल के दरवाजे खुले गए। वो अडयाला जेल जाते हैं, इमरान खान से मुलाकात करते हैं, उसके बाद इमरान खान अपना पैगाम देते हैं और वो पैगाम लेके आज हुकूमत के पास पहुंचते हैं। हुकूमत के पास पैगाम लेके पहुंचते हैं, हुकूमत को अपने मुतालबात तहरीरी तौर पे सामने रखते हैं। क्या मुतालबात हैं वो मैं आपके सामने रखता हूँ। पहला मुतालबा 9 मई और 26 नवंबर को जो हुआ उस पर जुडिशल कमीशन बनाया जाए, एक तहकीकाती जुडिशल कमीशन बनाया जाए और ये 7 रोज़ में बनाया जाए। अगर 7 रोज़ में ना बना तो फिर तहरीक इंसाफ पीछे हट सकती है। तहरीक इंसाफ का पहला मुतालबा यह है कि 9 मई और 26 नवंबर की तहकीकात के लिए 7 रोज़ में जुडिशल कमीशन बनाया जाए। दूसरा, इस जुडिशल कमीशन में सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस और सीनियर जजेस शामिल होने चाहिए। और फिर जो अरकान जो होंगे इस जुडिशल कमीशन में, इस जुडिशल कमीशन के अरकान का इंतखाब पीटीआई और हुकूमत मिलकर करेगी। मतलब इस तरह नहीं होगा कि हुकूमत ने जुडिशल कमीशन बना दिया और कहा कि ये इसमें शामिल है, इस तरह नहीं होगा। पीटीआई और हुकूमत मिल के अरकान का इंतखाब करेगी कि ये अरकान होंगे जुडिशल कमीशन में जो तहकीकात करवाएंगे, जो पता चलवाएंगे कि 9 मई को क्या हुआ था, सीसीटीवी फुटेजेस कहाँ गायब हुई थी, 26 नवंबर को क्या हुआ था, कहाँ कब गोलियां स्टार्ट हुई, कितने लोगों को लगी, कितने लोग गायब, इस पर जुडिशल कमीशन बनना चाहिए। और फिर इसके अलावा जो मुतालबा है वो मैं आपके सामने रखता हूँ। 9 मई को बानी पीटीआई की गिरफ्तारी और वाक़यात की कानूनी नौयत का तयन किया जाए। यानी जो 9 मई वाले दिन इमरान खान की गिरफ्तारी हुई, जो वाक़यात हुए, इसकी कानूनी नौयत क्या है ये पता होना चाहिए। इसके अलावा एक मुतालबा ये है कि जो इमरान खान की गिरफ्तारी के बाद जो सीसीटीवी फुटेजेस गायब हुई वो क्यों हुई, किसने की, इसकी तहकीकात करनी चाहिए। इसके अलावा इस्लामाबाद हाई कोर्ट की हदूद से जो पीटीआई के बानी हैं इमरान खान, उनकी गिरफ्तारी और फिर इसमें रेंजर्स की जो मुदाखलत है इसका भी जायज़ा होना चाहिए। ये तमाम मुतालबात हैं जो आज तहरीक इंसाफ ने तहरीरी तौर पे सामने रख दिए हैं। इसके अलावा तहरीक इंसाफ ने अपने इस नोटिस में लिखा है कि पीटीआई और इसके इत्तेहादियों ने इस तहरीक के लिए अपना खून दिया है। इमरान खान और हज़ारों हामियों को बिला जवाज़ जेलों में डाला गया है, पाकिस्तान के अवाम के वोट को पमाल किया गया है। इन तमाम चीज़ों पर जुडिशल कमीशन बनना चाहिए और इन तमाम चीज़ों की तहकीकात होनी चाहिए। और मैं ये समझता हूँ अगर हुकूमत चाहे ये इस्टेब्लिशमेंट की मान के चले या अपनी मान के चले तो ये जितने भी मुतालबात हैं अगर ये करती है तो इसमें फंसता कौन है? इसमें हुकूमत भी फंसती है, इसमें वो तमाम अदारे, तमाम लोग फंस जाते हैं जो ये करने वाले हैं, जो ये करवाने वाले हैं। तो मैं तो समझता हूँ कि हुकूमत, जो मेरी राय है कि हुकूमत ये नहीं मानेगी, क्योंकि हुकूमत को पता है। और फिर इसमें असीरान की रहाई भी है, क्योंकि हुकूमत को पता है कि अगर इस असीरान की रहाई हो जाए, इमरान खान बाहर आ जाएं, 9 मई का एक बयानिया बनाया गया, आप सबको पता होगा, टीवी पे इश्तहार चलाए गए, रोड पे बैनर लगाए गए, पता नहीं क्या कुछ नहीं किया गया। और अगर 9 मई की तहकीकात हो गई, असल चीज़ें सामने आ गई तो फिर उनका प्रोग्राम तो ख़त्म हो जाएगा, फिर वो जो एक बयानिया बनाया गया वो तो रह जाएगा। सो मैं ये समझता हूँ कि कभी भी इस पर नहीं करेंगे,
یہ اس پہ قائم ہی نہیں ہو سکیں گے. اگر یہ بنا دیتے ہیں تو اس پہ انکوائری نہیں ہوگی, پھر اس جوڈیشل کمیشن کو لٹکا دیا جائے گا. یہ اسی طرح ہوگا جیسے عمران خان پہ جو قتل ہوا, عمران خان پہ جو قاتلانہ حملہ ہوا, جو وزیر آباد میں فائرنگ کی گئی, اس پہ ایک جے آئی ٹی بنی. جے آئی ٹی کی رپورٹ کیا ہے, کس کو پتہ ہے, کہاں آئی کہاں گئی, لٹکا دیا گیا, لمبا ہوتا گیا. سو اس طرح میں نہیں سمجھتا کہ تحریک انصاف کا یہ مطالبہ مانا جائے. اس کے علاوہ ٹرمپ کل چینلز پہ چلایا گیا کہ بلاول بھٹو کو بلا لیا گیا ہے ٹرمپ کی حلف برداری کی تقریب میں, اور اس طرح مطلب ایک تاثر دینے کی کوشش کی گئی کہ اب بلاول پیارے ہو گئے ہیں. لیکن آج سلمان اکرم راجہ سے جب یہ سوال کیا گیا, سلمان اکرم راجہ سے آج جب یہ پوچھا گیا کہ بلاول کو ٹرمپ کی حلف برداری کی تقریب میں بلایا گیا ہے, آپ میں سے کسی کو نہیں بلایا گیا, تو انہوں نے کہا کہ ہمارے 20 لوگوں کو انویٹیشن آیا ہے, ہمارے 20 لوگوں کو انویٹیشن آیا ہے, اور وہاں ہمارے لوگ شرکت کریں گے. یہ پارٹی کے رہنما جو ہے وہ شرکت نہیں کریں گے, بلکہ جو ہمارے اوورسیز پاکستانی وہ ہو سکتے ہیں جو ٹرمپ کی حلف برداری کی تقریب میں شرکت کریں. یہ آج کہا ہے بیرسٹر سلمان اکرم راجہ صاحب نے. سو یہ ایک بہت بڑی خبر ہے کہ اگر پاکستان تحریک انصاف کے 20 لوگوں کو ٹرمپ کی طرف سے انویٹیشن ملا ہے, اور مجھے نہیں لگتا کہ نون لیگ کے کسی ایک کو بھی ملا ہو, اس میں حقیقت کیا ہے, صداقت کیا ہے. اور پھر جو اوورسیز پاکستانی ہیں, جو امریکہ میں مقیم اوورسیز پاکستانی ہیں, وہ اس میں شرکت کریں گے, وہ اس میں عمران خان کا پیغام لے کر جائیں گے. اور اس دن جس دن ٹرمپ کی حلف برداری ہے, اس دن وہاں تحریک انصاف کے ٹرک کھڑے ہوں گے باہر, جو پوری قوم کو, پوری دنیا کو بتائیں گے کہ پاکستان میں کیا ظلم و ستم جاری ہے. اب میں بات کرتا ہوں علی امین گنڈاپور کی. آج علی امین گنڈاپور سے ایک اہم سوال کیا گیا, اور یہ جو سوال ہے یہ بیرسٹر گوہر کی آرمی چیف کی ملاقات کے حوالے سے ہے. آرمی چیف کی, یہ ایک صحافی بھائی ہیں, وہ سوال کرتے ہیں, حیدر شرازی, وہ کہتے ہیں آرمی چیف اور بیرسٹر گوہر کی کیا 101 ملاقات ہوئی؟ تو پھر علی امین گنڈاپور کہتے ہیں 101 کا کیا مطلب ہوتا ہے, پتہ ہے نا. علی امین گنڈاپور یہ مسکرا کر کہہ رہے ہیں. اس کے بعد وہ کہتے ہیں, جو صحافی ہے وہ یہ سوال کرتا ہے کیا آرمی چیف نے عمران خان کی رہائی کی کوئی گارنٹی دی؟ پھر علی امین گنڈاپور کہتے ہیں کہ آرمی چیف تو گارنٹی دے دیں گے, لیکن ہم تو کسی ایسی چیز کا ہم تو کوئی ایسی چیز آرمی چیف سے نہیں مانگ رہے کہ آپ عمران خان کو رہا کروا دیں. یہ علی امین گنڈاپور نے کہا. وہ کہتے ہیں کہ ہم عدالتوں سے انصاف مانگ رہے ہیں. یہ تمام چیزیں ہوئی ہیں, اور جو بیرسٹر گوہر کی ملاقات کے حوالے سے آ رہی ہے, تو علی امین گنڈاپور کے جواب سے لگتا ہے کہ بیرسٹر گوہر کی آرمی چیف سے ملاقات ہوئی ہے, اور بیرسٹر گوہر کی آرمی چیف سے ملاقات ہوئی ہے. اور یہ اس ملاقات کی جو چیزیں ہیں وہ ابھی سامنے نہیں آئی, اس میں کیا باتیں ہوئی ہیں کیا نہیں ہوئی. لیکن علی امین گنڈاپور نے کہا کہ ہم نے ایسی کوئی بات نہیں کی, ہم قانون سے انصاف کا مطالبہ کرتے ہیں. یہ تمام چیزیں ہیں جو آج کی بڑی اپڈیٹس ہیں, جو آج ہوا ہے. آج تحریک انصاف کا تیسرا دور ہوا ہے, جو مذاکرات ہیں اس حوالے سے تحریک انصاف نے اپنے مطالبات سامنے رکھے ہیں. دوسرا, بیرسٹر سلمان اکرم راجہ صاحب نے کہا ہے کہ تحریک انصاف کے 20 لوگوں کو ٹرمپ کی حلف برداری والے دن جو انہیں انویٹیشن دیا گیا ہے. تیسرا, بیرسٹر گوہر کی آرمی چیف سے ملاقات کے حوالے سے, خفیہ ملاقات کے حوالے سے اپنے سامنے آئی ہیں. باقی کیا اپڈیٹ ہوتی ہے, کل القادر ٹرسٹ کیس کے حوالے سے فیصلہ ہے, کیا کل فیصلہ ہو پاتا ہے نہیں ہو پاتا, عمران خان کو سزا ہوتی ہے, عمران خان بری ہوتے ہیں, یا جج بیمار ہو جاتے ہیں, کل پتہ چلے گا. دعا میں یاد رکھیے گا. اللہ حافظ.